कोटड़ी मां सिंधिया न्यूज़ नेटवर्क जी रिपोर्टर हसन सुमर मौजूब बज़्म ग़ालिब मलकानी सगा शाख कोटड़ी जे गॾियल सहकार सां सिंध जे बहितरीन शाइरनि फयाज़ बलोच शबीर रण पाटाई ऐं अब्दुल हमीद मेमण पाटाई जी यादि में गजाणी पैगाम सिंध लाइब्रेरी खुदा जी वसंदी कोटड़ी में थी गुज़री, जंहिंजी सदारत सियासी समाजी पौरियत अॻवान अब्दुल हमीद जमाली कई। मेहमान ख़ास बरकत मेमण एज़ाज़ी मेहमान हाकिम अली बबर काज़ी बदरुद्दीन ग़ुलाम असगर गाॾेही फयाज़ कमराणी अली गुल रिंद प्यार अली प्यार ऐं ज़ुकार अली हालार शामिल हुआ। गजाणी जी शुरूआत शाह साईं जे वाई सां कई वई। लतीफ़ी लात सिलसिले हेठि शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी शाइरी माना ऐं तशरीह सां साईं अल्ताफ़ मलकाणी ॿुधाई। महफ़िल जी सदर अब्दुल हमीद जमाली चयो त हर हफ़्ते गजाणी रखी सिंध जे सान्या वंदनि खे यादि करण ऐं सिंधी ॿोली जे वाद वीज लाइ कोशिशूं करण ते बज़्म ग़ालिब मलकाणी जे दोस्तनि खे जस ॾिजे थी, जिन अदबी महफ़िलूं सजाए सिंध जे विछड़ी वियल शाइरनि अदीबनि खे यादि करे भेटा ॾिनी वई आहे। शाइर अदीब फ़नकार क़ौमुनि जो क़ीमती सरमायो आहिनि। ज़ुल्फ़कार अली हालार ग़ुलाम असगर गाॾही काज़ी बदरुद्दीन शाइरी पढ़ी भेटा ॾिनी। फयाज़ कमराणी पंहिंजी नक़ो शाइरी पेश कई ऐं लफ़्ज़नि जी भेटा ॾिनी, जॾहिं त रागिन प्यार अली प्यार उस्ताद न्याज़ हुसैन मज़हर हुसैन चांडियो राग ॻाए महफ़िल में वाह वाह कराए छॾी। जॾहिं त शेर मोहम्मद जमाली मुख़्तियार अहमद लगारी मुख़्तियार अहमद लुंड रांझण टालपुर मोहम्मद रमज़ान लाहौती मोहम्मद रमज़ान कांधड़ो समेत केतिरनि ई शाइरनि शिरकत कई। महिमाननि खे रिफ्रेशमेंट पिणु कराई वई। कार्रवाई ज़ुल्फ़कार अली हालार हलाई।